ते सुतेस ना, मतलब हम सो गेन, ते टेंशन फ्री रह। है ना? संगवारी, हमन बैठे बैठे सबके पादे सूंघे काम करत हन। तो संगवारी हो, देखो, सुबह हो गए। गुड मॉर्निंग बोल, जोर से बोल। संगवारी हो, देखो, हम सब झन बैठे हवन। ए हरे मामा के घर, मतलब मोर बड़े नाना के घर हरे संगवारी। दतवन घसत मौसी ह बैठे बैठे सोए सोए। अब ये सामान नानी कोई ते में नान डर रही सोई। वो तो काकी मन बैठे हैं। हमन बैठे हैं। संगवारी हो, तो अभी हमन हा अपन घर आवत हवन। देखो संगवारी हो, साड़ी छटई चलत हे जगह। ए मोरे, एदे मोरे, कदे मोरे, कदे मोरे, सब कंफ्यूज हो गए हे। 51 में। ये रे मम्मा खा रहे, ये दे। देखो, साड़ी छटई चलत संगवारी हो। हमर घर झोला में चोरा गे साड़ी। संगवारी हो, आप मन देख सकथो, मैं छत में चढ़े हूँ। देखो गांव के पूरा नज़ारा। अब आज चढ़े हूँ, आज हरे 20 तारीख। ये देखो हमर घर, हमर नाना नानी घर हरे, मतलब। अउ एती लीम पेड़, एकर अउ रिहिस मुनगा पेड़, बट वो ये हो गे लगथे। अउ वो स्कूल हरे भादे वाला, ये स्कूल हरे शायद तक भाई, हम नहीं जान। अउ ये देखो आमा के पेड़, कतना बड़े बड़े आमा लगे हे दादा, अलकरहा, मोला अलकरहा लालच आवत हे यार, लेकिन दूसरा घर के हवे संगवारी हो, अलकरहा बड़े बड़े हवे यार, एक ठन दे देतिस, एक ठन तो दे देतिस। देखो कितना चरचर ले फरे हे, कितना चरचर ले, एकदम चरचर ले फरे हे आमा के पेड़ संगवारी हो। देख सकथो कितना एकदम लालच आवत हे। बने रहो ब्लॉग में संगवारी हो। कपड़ा लेबे। नानी मोर बर कपड़ा लेबे। कपड़ा लेबे। अउ का लेना हे? दीदी का, दीदी का ले? कपड़ा अउ का लेना हे? कुकुर। हाँ, कुकुर। अच्छा, कुकुर लेना चाहिए, कुकुर। कुकुर लेना चाहिए कुछ। हाँ, अउ का लेना हे? खौआ। खौआ। अउ? चुपचा। हैं? चुपचा। अच्छा, चिप्स। देखो संगवारी हो, मौसी कंघी करत हे। अबे लाडो कंघी करात हे अपन मम्मी से। अउ एती हमन बैठे हन। अउ एती बाबू, वो अपन मम्मी गाँव में से। ता। तुमन याद करो, तुमन ला दे रही, तनी दे रही, सबो झन ला दे। हमन ला दे रही, वो वाला, हमन ला छोटे दीदी ला नहीं दे, छोटे दीदी ला। सबो झन ला दे। दीदी के मुड़ी में जुआं आ गया है, कल सोया था, तो किसका जुआं आकर घुस गया है? तो मनमाड़े खजवा रही है, मार जुआड़ी हो गई है। और ऊपर पूरा टकली हो गया था, उसमें चुंदी आया है, तेल को मनमाड़े चिक चिक ले चुपरी थी तो। गर्मी एमे चल रही है पूरा में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हम रेडी हो चुके हैं। मैं तैयार नहीं हूँ, मात्र क्रीम बस लगाए हूँ, टिकली बस लगाए हूँ, थोड़ा सा लिपस्टिक एकदम हल्का से, और ये वाला कपड़ा पहने हूँ। और जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, बोल, पहले बोल। जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी। टीवी बंद कर दो, मामा। हाँ, ना ते। एती बार देखो, वो सब झन एहे झांकी के वीडियो देखत हे। श्री रमेश गंधर्व जी, श्री डोमन लाल सिन्हा जी, श्री शिव कुमार यादव जी, शिक्षक हैं आप, श्री लक्ष्मीकांत पांडे जी, श्री तारेंद्र देखो संगवारी हो, ए माँ, डर्रा गे हो, करा ज्यादा दादा। कर्मा माता के ये निकले हवे कलश यात्रा। निवेदन करते हैं, कृपया आप सभी इस मंच पर अपनी महत्वपूर्ण भूमिका अदा करें। मौसी देखत अब्बड़ जोर आवत यार। संगवारी हो, हमन ह ये जावत हवन, कहाँ जाथन मौसी? चौथिया जावत हवन। तो तैयार होके बैठ गे हवन, एकदम मटमट ले तैयार होके बस में बैठ गे। अउ एती बार देखो, मोर बहिनी खुश रहे। लाडो, लाडो, एती देखो, ठीक है। वाह। हिचकत हे, पानी मांग के ला तो। अब्बड़ पछना। हिचकत हे। पानी ला। ए छोटी। तो कोई नहीं आया अभी, बस पूरा खाली है। देख सकते हो आप मन, बस कितना खाली, कोई नहीं आया है। बस सामने में माँ नानी मन बैठे हुए हैं, अउ एती मामी बैठे हे, अउ एती मौसी बैठे हे। हाय कर मौसी। हाय गाइज। अउ पीछू में भी एक आध जन बैठे, बहुत कम इंसान मन बैठे हे। ए ले लाडो पानी। अउ हमन ही रहना। ए ले मामू। अभी कसौंदा में हवन, चौथिया जाए बर निकलेंगे। बस अभी निकले नहीं है, बाकी निकलही थोड़ा देर बाद। बने रहो व्लॉग में। संगवारी हो, आप मन देख सकते हो, बस कितना भीड़ हो गए, कत्ता पछिना गे देख सकते हो। देखो कितना भीड़ है बस। बड़ा तो पानी बैठे, तीसरा तो आ रही। कसम। देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ हवे। जय हर हर महादेव। गाड़ी चालू हो गई। संगवारी हो, सब ला नाश्ता मिल गे, त हमार मनमाड़े खावत हवे नाश्ता, नानी मन। अब महूँ खावत हूँ मोर नाश्ता। तोला का मिलिस नाश्ता में रे? रसगुल्ला खाओ का संगवारी हो, मिक्सचर खाओ, सब हो जाए। आओ। तो संगवारी हो, मैं नहा चुके हवों, अउ आज हरे 21 तारीख, अउ हमन ह आज घर जाबो अपन अपन। ये दे, धुआं हो गई, कितना अच्छी काका धुआं आ रही है। तो आज हमन घर जाबो, तो कितना बज गए अभी? 12 बज गए, बस घलो निकल गए। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। नहीं, एमन अभी तक संगवारी हो साड़ी साड़ी की करत हे नानी मन ह। हाय बोल। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, मैं साड़ी पहनत हूँ। जय जोहार बोल तो। जय छत्तीसगढ़। हाँ। सीधा रहा ना, चली बोल, बोल। चल, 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 चल। जय जोहार। जोर से बोलना बेटा। जय छत्तीसगढ़। चल, तेरा बोल। तो अभी हमन भात खाबो संगवारी हो, मौसी भात में रखी है। ये पानी निकाल। मैं इतना कर नहीं खाऊं। ये मोर हर, ये वो तोर हर। हाँ, मोरे जान दूंगा। आमा चटनी दे मोला दू तीन ठन। निकाल दे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, खाना खावत मौसी हा। का साग हे मौसी बता? अउ भांटा घलोक डलाए हे। का साग हे लाडो? हैं? अउ? अउ? एती बर महूं भात खाहूं। बोरी भर के बांध के रख दे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताए रहूँ मैं ह कि हमन घर जावत हन करके, तो अभी हमन मौसी के यहाँ आए हवन गंजपारा में। और ओती बर बाबू बैठे उगरू राम, ओती बर मौसी खड़े हो दे, और एती बर मौसी मन सोए संगवारी हो। तो बहुत बोर लगत हे। तो हमन सोए हन संगवारी हो, असकट लगत हे अब्बड़। शादी झड़ गे संगवारी हो, शादी झड़ गे। अउ जब तक शादी रहिथे तब तक बहुत मजा आथे, अउ शादी झड़ जाथे तहन फिर बहुत बेकार लगथे, सुन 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 लगथे। अउ एक ठन चीज दिखाऊँ मैं आप मन ला, बने रहो व्लॉग में। आवाज आवत कि नहीं आवत, पंखा हर करा स्पीड में चलत, देख ले। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस यहीं तक रही। कैसे लगिस ब्लॉग, कमेंट करके जरूर बताहू। मया दुलार बनाए रखहू। ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक करके जरूर जाहू, शेयर कर दुहू और साथ ही साथ घंटा के बटन दबाए बर झन भुलाहू, ताकि मोर आने वाले नए नए वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्दी से जल्दी मिल जाए। और मोर चैनल ला बिना सब्सक्राइब करे झन जाहू संगवारी हो। मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।